ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్య నమ శ్రీమాత్రే నమ శ్రీ స్మరణ స్తోత్రం ఓం నమో నారాయణాయ స్థితికారకుడైన శ్రీ నారాయణ్ణి ప్రాతకాలం తప్పక స్మరించాలి స్తోత్రించాలి ఈ స్మరణ స్తోత్రం ప్రతి ఉదయం దీపారాధన చేసి పఠించిన లేదా విన్న సకల శుభాలు కలుగుతాయి సర్వపాపాలు హరించబడతాయి మనశ్శాంతి దక్కుతుందని పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ భగవత్ ప్రాతస్మరణ స్తోత్రం ప్రాతస్మరాజ తనం नागामरासुरनराधिजगन्निदानं वेदैः सहागमगणैरुपगीयमानं तां तारकेतनवतां परमं विधानं प्रातः स्मरामि फणिराजतनौशयानं नागामरासुरनराधिजगन्निदानं वेदैः सहागमगणैरुपगीयमानम् कां तारकेतनवतां परमं विधानम् प्रातर्भजामि भवसागरवारि पारं देवश्रिसिद्धनिवहैर्विहितोपहारं सन्दृप्तदानवकदम्बमदापहारं सौन्दर्यराशिजलराशिसुताविहारम् प्रातर्भजामि भवसागरवारिपारम् देवश्रिसिद्धनिवहैर्विहितोपहारं सन्दृप्तदानवकदम्बमदापहारं सौन्दर्यराशिजलराशिसुताविहारम् प्रातर्नमामि शरदम्बरकान्तिकान्तं पादारविन्दमकरन्दजुषाम्भवान्तं नानावतार हृतभूमिभरं कृतान्तम् पादोजकम्बुरधपादकरं प्रशान्तम् प्रातर्नमामि शरदम्बरकान्तिकान्तं पादारविन्दमकरन्दजुषाम्भवान्तं नानावतार हृतभूमिभरं कृतान्तं पादोजकम्बुरधपादकरं प्रशान्तं श्लोकत्रयमिदं पुण्यं ब्रह्मानन्देन कीर्तितम् यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वपापैः प्रमुच्यते इति श्रीमत्परमहंसस्वामिब्रह्मानन्दविरचितं श्रीभगवत्प्रातस्मरणस्तोत्रं सर्वशिक्षार्पणमस्ति